जोहार, the tribal touch YouTube channel में राउर मन कर स्वागत है। एसपी करलें कुरडेग थाना कर निरीक्षण। सिमडेगा एसपी डॉक्टर शम्स तबरेज कुरडेग थाना कर औचक निरीक्षण करलें और थाना प्रभारी मोहन बैठा के निर्देश दिलें लंबित मामला मन के जल्दी खत्म करे कर निर्देश दिलें। संगे संग आम जनता के संगी साथी नियर व्यवहार करे कर सलाह दिलें। मौका में डीएसपी सहदेव साव भी उपस्थित रहे। मानव तस्करी कर दुई गो आरोपी धरालई, एगो भागलक। सिमडेगा पुलिस मानव तस्करी कर दुई गो आरोपी के रांची में धरलई। ठेठीटांगर थाना कर घोड़ी टोली से दुई गो नाबालिग छोड़ी मन के बेचे के लिए दिल्ली ले जात रहे, जेकर जानकारी एसपी डॉक्टर शम्स तबरेज के भेटाए रहे, जेके देखते डीएसपी सहदेव साव कर अगुवाई में टीम बनाई के रांची में छापा मार के मानव तस्करी कर दुई गो आरोपी सोनिया छेत्री और आकाश नायक के धरलई। हुए अक्षत नायक कोलेबिरा निवासी भागला है। धराल आरोपी मन में एएसटीयू थाना में धारा 363, 370 कर मामला दर्ज करल गेलक। हिने एसपी डॉक्टर शम्स तबरेज कहलें मानव तस्करी कर आरोपी सोनिया छेत्री कोलेबिरा और आकाश नायक जगन्नाथपुर कर रहवैया है। कहीं ई मामला कर एगो आरोपी अक्षत नायक कर तलाशी चलत है। छापामारी दल में डीएसपी सहदेव साहू, एएसटीयू थाना प्रभारी देवेंद्र कुमार, ललिता सोरेन, योगेंद्र शर्मा और मंगल मुंडा शामिल रहे। क्षेत्र में है, उनके नेतृत्व में मैंने एक टीम बनाई, उसमें थाना प्रभारी भी थे और दूसरे सारे पदाधिकारी भी थे, और उनको ये टास्क दिया गया कि दिल्ली पहुंचने से पहले इसे दबोच लेना है। बहुत अच्छा काम किया हमारी टीम ने और दिल्ली पहुंचने से पहले दोनों लड़कियों को, जिसका एक का नाम है नूर अमीशा टेटे और दूसरे का नाम है सुचिता कुमारी, पहला 17 वर्ष और दूसरा 18 वर्ष, दोनों बरामद कर ली गई। पर्यटन स्थल मनक विकास में खर्च करल जाए 52 करोड़ 72 लाख रुपया। प्रकृति का सुंदर और मनमोहक खूबसूरती के देख के झारखंड सरकार पर्यटक स्थल मने eco tourist circuit के रूप में चिन्हित कर है। संगे पर्यटन के उद्योग के रूप में विकसित करे के लिए सरकार कई गो योजना में काम करत है। हुए केंद्र सरकार कर स्वदेश दर्शन योजना बटले दलमा, चांडिल, गेतलसूद, बेतला, मिर्चैया, नेतरहाट टूरिज्म सर्किट कर विकास लागिन 52 करोड़ 72 लाख रुपया खर्च करे कर योजना है। हुंडरू, दसम, जोन्हा जलप्रपात और इटखोरी के भी पर्यटन गंतव्य के रूप में विकसित करे कर योजना है। सिमडेगा कांग्रेस कर जिला कार्यालय में कांग्रेस प्रदेश कार्यकारी अध्यक्ष सिमडेगा प्रभारी मानस सिन्हा और दक्षिण छोटा नागपुर कर zonal coordinator Rama Xalxo press conference करके केंद्र सरकार कर कृषि सुधार बिल के किसान मन ले काला कानून बता लें। प्रेस कॉन्फ्रेंस में विधायक भूषण बाड़ा भी अपन बात के राख लें। देखो आज जे संसद में केंद्र सरकार के द्वारा जे तीन बिना चर्चा कर लोकतंत्र कर हनन करके जे बिल पारित हो है, ये पूरा किसान विरोधी है। और आज पूरे देश में 68 करोड़ किसान मने और 250 किसान संगठन आज पूरा देश में अपन आवाज़ के बुलंद करत हैं, विरोध में रोड पे उतर जाए हैं। और ये जो किसान संबंधी जो विरोधी बिल जो आए हैं, सेकर हमें अखिल भारतीय कांग्रेस पार्टी की ओर से हमें विरोध करत ही। और से लगिन आज झारखंड में पूरा जिला 24 जिला में आज कांग्रेस पार्टी का हर जिला में एक प्रेस कॉन्फ्रेंस भी हुआ थे, जेकर माध्यम से बताया जाते कि किसान जो बिल आए है से किस प्रकार से विरोधी आए है। और साथ साथ हम इनकर कांग्रेस पार्टी के द्वारा 28 सितंबर के इकर विरोध में पूरा चारों मंत्री, सारे विधायक मने और पार्टी के पदाधिकारी मने और कार्यकर्ता मने पूरा जमा होकर मोराबादी मैदान से गांधी जी की प्रतिमा के जगन से हम इनकर एक प्रोटेस्ट मार्च निकली, महामहिम के एक ज्ञापन सौंपल जाई। और 2 अक्टूबर के पूरा जिला में इकर खिलाफ पूरा धरना प्रदर्शन करल जाए है। ये प्रोग्राम हम इनकर चेकआउट हो जाए है। और 2 अक्टूबर से 31 अक्टूबर तक पूरा हस्ताक्षर अभियान पूरे देश में चली। और जे हस्ताक्षर अभियान का जे कलेक्शन हुई से जा करके हम इनके केंद्रीय नेतृत्व जाके हम इनकर महामहिम राष्ट्रपति महोदय के सौंपल जाए, क्योंकि ये जो बिल पास हो है, बिल्कुल इकर से हम इन कहत ही विरोध करत ही कि इस बिल को वापस करल जाए और नहीं तो हम इन पूरा सड़क से संसद तक हम निकर लड़ाई हम करब। हमार देश एक कृषि प्रधान देश है और जिस तरह से हमें देख ली हमारे देश के जो हमारा प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी, जिसे हमारा इस देश के जो सरकार बनते रहे, सरकार बने से पहले कहलें जितना भी हमारे देश में रहे वाला किसान मन के जो आय है से आय के मैं दुगुना कर मुके के ठीक है। लेकिन हम देखो थी कि हमारे देश के प्रधानमंत्री और हमारा इस देश के चलैया जो हमारे केंद्र सरकार है, हमारे से किस तरह से धोखा करो थे। आय दुगनी तो करना ही नहीं मन, लेकिन जितना भी हमारे देश में रहे वाला कृषक माना है, कृषि भाई मन है, यहाँ के रहे वाला मन है, इवन से यहाँ हम देख रहे शुरू से हम इस तरह के रहे कानून में लाल कि जितना कृषक मन है इमन से जमीन के हमें छीन के दूसरा मन के दे। और एक हम देखो थे कि जो हमारे बीच में खान जो तीन ठो जो काला कानून जिया है, इकर में साफ मन के यह है कि अपन जो पूंजीपति कुछ अपन मित्र मन है से मन के सहयोग देख रहे थे, मन के उठाए खोए थे। और जो हमारे यहाँ जो हमारे मंडी है, अनाज मंडी है या तो सब्जी मंडी है, कि मंडी के ख़त्म करके जो भी हमार जो गरीब गुरबा हमार कृषक भाई मन है जेकर से कुछ इनकम मन से यानी कुछ मन अपन बनाए के प्रयास करें मन ठीक है, ख़त्म करे के प्रयास करो थे। ठीक से हमारे देश में जितना भी हमारे रोरे मन भाई बताए खोजन में हमारे देश में कम से कम यहाँ 62 करोड़ हमारे किसान भाई मन है से मन इससे बिल से दुखित हैं। और यह हमें सब जाने कि हमारे देश में एक कृषि प्रधान देश है, यहाँ कम से कम 250 इस तरह के संगठन है, कृषि संगठन है कि संघ है, इमन भी अपना विरोध करे के प्रयास करते हैं कि जो काला कानून जो है कि काला कानून के बंद हो चाहे। और यहाँ जो हमार जिस तरह से हमारा केंद्र सरकार या तो मोदी सरकार जो शुरू कहल रहे हैं जो हमारे देश में माना बड़ा बड़ा बात करके आलें कि हम यहाँ के कृषकों के लिए हम आय दुगुनी करेंगे, निकल आय दुगुनी करत रखे, निकल यहाँ के जो किसान भाई मन है, किसान मन है से मन के खत्म करे के मटियामेट करे के लिए तरह तरह के इस तरह के रहने की बिल लानत है। तो हमें पूरा देश के जितना भी हमें आए यहाँ हमारा कृषक भाई मन हमें के पुरजोर विरोध करे और इके सरकार के हमें बताए खोजे कि जो कानून है जो काला कानून तो नहीं है, ये काला कानून के तो बंद कर। मौका में जिला अध्यक्ष अनूप केसरी, डीडी सिंह, राज्यसभा सांसद प्रतिनिधि जॉनसन मिंज, प्रदीप केसरी, फुलजेंसिया बिलुंग, सीमा सीता एक्का, नोमिता बा, देवनिस खलखो, बीरेंद्र तिर्की, डेविड मिंज, रणधीर रंजन, आकाश सिंह सहित कांग्रेस पार्टी कर सब सदस्य उपस्थित रहे। रांची रघुवर दास और अन्नपूर्णा देवी के भाजपा कर राष्ट्रीय उपाध्यक्ष बनाल गेलक। हुए समीर उरांव के भाजपा कर अनुसूचित जनजाति मोर्चा कर राष्ट्रीय अध्यक्ष बनाल गेलक। इकर से पहले भी रघुवर दास भाजपा कर राष्ट्रीय उपाध्यक्ष रह चुके रहे। बिहार चुनाव से पहले शनिचर के भाजपा कर राष्ट्रीय महासचिव अरुण सिंह नवा कार्यकारिणी कर सूची जारी कर लें। भाजपा कर राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा शनिचर के राष्ट्रीय पदाधिकारी मनक नाम कर घोषणा कर लें। सार्वभौम ब्राह्मण समाज कर बैठक होलक सिमडेगा। सार्वभौम शाकद्वीपीय ब्राह्मण महासभा सिमडेगा कर बैठक कोरोना महामारी कर सुरक्षा नियम कर पालन करते कल्याण मिश्रा कर अध्यक्षता में करल गेलक। महामारी से बाचे लागिन सूर्य भगवान से प्रार्थना करल गेलक। बैठक में मंत्री अनुराग भूषण पाठक पिछला बैठक कर बारे में बतालें, संगे संग संगठन कर मजबूती पर भी चर्चा करल गेलक। मौका में संजय पाठक, मुकेश मिश्र, सुरेश मिश्र, सुदामा पाठक, गोपाल मिश्र उपस्थित रहें। जिला समाज कल्याण विभाग कर देखरेख में 1 सितंबर से 30 सितंबर तक पोषण माह मनाल जात है, जेके बेस से चलायक लागिन कृषि विज्ञान केंद्र बानो में 3 दिनक पोषण बागवानी कर प्रशिक्षण देल गेलक, जेकर में 78 गो सेविका उपस्थित रहें, जे मन के पोषण वाटिका बनाए कर तरीका और फायदा के बताल गेलक। जहां आंगनबाड़ी केंद्र में पौष्टिक सब्जी लगाए कर विधि बताल गेलक, संगे संग केंचुआ खाद, जैविक खाद घर में बनाए कर सलाह देल गेलक। मौका में कृषि विज्ञान केंद्र का डॉक्टर शंकर कुमार सिंह, वरीय वैज्ञानिक डॉक्टर बंधनु राम और डॉक्टर हिमांशु प्रशिक्षार्थी मन के प्रशिक्षण दिले। शहरी क्षेत्र कर हेलनपुर मुक्ति धाम ठन एगो कार दुर्घटनाग्रस्त होलक। शहरी क्षेत्र कर मुक्ति धाम ठन एगो स्विफ्ट कार JH 01 CS 6995 दुर्घटनाग्रस्त हो जाए है। दुर्घटना कैसे होलक, उकर में कईगो आदमी रहें और कहाँ गेलें सेकर पता नखे। कार का रजिस्ट्रेशन कुलदीप एक्का का नाव से है। सिमडेगा कोलिबिरा बीडीओ अखिलेश कुमार प्रधानमंत्री आवास योजना द्वारा बने वाला घर मन कर निरीक्षण कर लें। आधा बनल आवास मनक लाभुक से घर पूरा नहीं हुए कारण के जानलें। लाभुक मन बालू और ईटा नी भेटाए समस्या के बतालें। हिने वीडियो तुरंते पंचायत कर मुखिया और जनसेवक के बालू और ईटा कर व्यवस्था करे निर्देश दिलें। कोरोना महामारी कर जांच करवाए के डरे रैसिया भंडार टोली कर गवैया अपन अपन घरे ताला लगाए के भाग गए। जांच करे घरी वीडियो की ई बात पता लागलक और वीडियो गवैया मने के समझाए बुझाए के जांच करवाए के राजी कर लें। तब जाए के जिला प्रशासन कर विशेष कैंप में सब गवैया कोरोना महामारी कर जांच करवा लें। कोनबेगी में कोरोना जांच होलक। सिमडेगा ठेठेटांगर प्रखंड कर कोनबेगी गांव में कोरोना जांच ले शिविर लगाल गेलक, जहां शुरू में आदमी मन जांच करवाए में डरा लें, बाद में हिम्मत करके 2-3 जन जांच करवा लें। इके देखते गवैया मन हिम्मत करते अपन इच्छा से करीब 160 जन जांच करवा लें, जेकर में 100 जनक टेस्ट रिपोर्ट नेगेटिव आलक, 60 जनक जांच रिपोर्ट आवेक बाकी है। डीसी सुशांत गौरव सखी मंडल कर गाँव कर जनाना मनक बनाल सामान मन के बेचक लागिन समाहरणालय में बनाल स्टॉल कर उद्घाटन कर लें। उद्घाटन कर क्रम में कहलें कि सखी मंडल कर दीदी मनक बनाल सामान मनक प्रदर्शनी सब जगन करवाल जाए, जहां सखी मंडल कर दीदी मन अपन बनाल सामान के बेच सकेना। सखी मंडल मनक बनाल सामान मनेक राइस बर्ड से पलास नाम राखल जाए है। डीसी सखी मंडल कर दीदी मनक बनाल सामान कर बड़ाई करते कहलें कि स्वास्थ्य के ठीक रखे वाला और बिना मिलावटी शुद्ध सामान है, ये सामान घर घर पहुँचे चाहिए। डीसी आंगनबाड़ी कर छुआ मन लागिन मड़ुआ गुड़ी से बनाल सामान मने देख लागिन जिला समाज कल्याण पदाधिकारी के निर्देश दिलें। स्टॉल में पलास, जीरा फूल, मड़ुआ गुड़ी, सरसों तेल, लाल मिर्चा गुड़ी, लेमन ग्रास, त्रिफला चूर्ण, साड़ी, साल, अचार, मूंग, उड़द पापड़, मूंग पापड़ सहित सखी मंडल द्वारा बनाल सामान उचित दाम में भेटाए। पकड़टाण प्रखंड कर बीडीओ किक्कू महतो 70 गो सखी मंडल कर महिला समूह मन कर बीच में 350 गो छगरी और बकरा बांट लें। सब समूह के 4-4 गो छगरी और 1-1 गो बकरा देल गेलक। बीडीओ किक्कू महतो बतालें कि महिला सशक्तिकरण के बढ़ावा देख लागिन ITDA विभाग दने से लाभुक मन के छगरी और बकरा देल गेलक। मौका में पाकरडांड थाना प्रभारी मुखिया कर अलावा अन्य सदस्य उपस्थित रहें। पाकरडांड सरकार कर आदेश से डीसी सुशांत गौरव प्रधानमंत्री आवास योजना लागिन आदिवासी हरिजन और पिछड़ा जाति कर गवैया जे मनक आपन जमीन नखे से मने घर बनाए लागिन गैर मजरुआ जमीन कर बंदोबस्ती पर्चा और लगान रसीद देख ले 100 प्रखंड कर CO BDO के निर्देश दिलें। सेहे आधार में पाकरटार कर बीडीओ सह CO Kiku Mahato 6 जने प्रधानमंत्री आवास बनाए लागिन जमीन कर पर्चा और रसीद दिलें।